सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। किसान आंदोलन मुद्दा पर लोकसभा में हंगामा, राज्यसभा में करावल गेल चर्चा। विपक्ष कानून वापस लेवे के सरकार के नसीहत देलन। दिल्ली हिंसा पर दायर मुकदमा सुप्रीम कोर्ट खारिज कर देलक। सीजेआई कहलका सरकार अपन काम कर रहल हे। जयप्रकाश नारायण विश्वविद्यालय शिक्षा विभाग के 105 करोड़ के हिसाब किताब न दे पा रहल हे। बिहार के सभे जिला में अब किन्नर समुदाय के एगो दरोगा और 4 गो सिपाही आरक्षण के तहत बहाल होतन। सरकार एचएएल से खरीदत 83 गो तेजस विमान। पश्चिम बंगाल में 7-8 दिन में हो सका है चुनाव के घोषणा। एलपीजी सिलेंडर 25 रुपया फिर महंगा हो गया। उन्हें कॉमर्शियल सिलेंडर में 6 रुपया के कमी होल है। ओबीसी में क्रीमी लेयर अब बढ़ा के 12 लाख रुपया कर दिल गए है। बिहार के 12 जिला में कोरोना के अब एको गो मरीज न हथन। डीएलईडी न करे वाला शिक्षक के नौकरी अब न जाए। सेंसेक्स 50,000 के पार पहुंच गलक। उन्हें निफ्टी 14,700 के पार पहुंचल। कोरोना महामारी के चलते सऊदी अरब भारत समेत 20 देश के उड़ान पर लगौलक रोक। म्यांमार में सड़क पर उतरलन लोग, हॉर्न और बर्तन बजा के कैलन तख्ता पलट के विरोध। अमेरिकी उद्यमी एलन मस्क के निजी अंतरिक्ष कंपनी स्पेस एक्स के बुलेट के आकार वाला स्टारशिप रॉकेट लैंडिंग के दौरान दुर्घटनाग्रस्त हो गलक। जेफ बेजामिन अमेजन के सीईओ पद छोड़लन। कोरोना के टीका लगावे में गया जिला के इमामगंज सबला अगाड़ी त आमस सबला पिछाड़ी रहल। गया जी में लगावल जाए ट्रैफिक सिग्नल। बिहार के कांग्रेस प्रभारी भक्त चरणदास गया जी पहुंचलन। गया जंक्शन से गुजरे वाला लगभग 40 गो मालगाड़ी के संचालन बेटी सब कर रहलन है। 12 चट्टी के भलुआ पंचायत के डांग और खैरा जंगल में 40 लाख रुपया के अफीम नष्ट कैल गेल। और अब कुछ खेल के समाचार। बांग्लादेश पहिलका टेस्ट में वेस्ट इंडीज के खिलाफ 5 विकेट पर 292 रन बनौलक। ईपीएल में मैनचेस्टर यूनाइटेड साउथहैम्पटन के 9-0 से हरौलक। अजय सिंह फिर से बनावल गेलन भारतीय मुक्केबाज संघ के अध्यक्ष। इंडियन सुपर लीग में मुंबई केरला ब्लास्टर के हरौलक। जहां तक मौसम के सवाल है, ठंडा भी है। मौसम विभाग सूचना दिलका है कि 1-2 दिन में पानी भी बरस सका है। ठंडा से बचथिन, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन। चली चली अपने सभे के एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।